समस्त पुण्यात्मा मन ला नमन करत, वर्मा परिवार ला बहुत बहुत प्रणाम करत। आवव, समय अइसे हे, एक तो आज सबो झन थके हो, ए बीच के बेरा हा दुखे देवउल असन लागथे वो। अतका बेर ले तुंहर सुते के बेरा हो जातिस। चलो, जब जागा तभी सवेरा, पुण्य पुंज बिन मिलहि न संता। बहिनी हो, जीवन में जे भगवान के नाम से कुछ कष्ट उठाए रथे, निश्चित हे ओकर फल हा जरूर मिलथे। आवव, एक छोटकुन कथा ला आधार बना के भजन ज्यादा सुना दूहूं आप सबला, और आप और हम सब अपन समय के सदुपयोग करत बिना कोई विलंब के आप सबके बीच अरण्य कांड के एक छोटकुन कथा सुनाए बर जावत हन। आप सब 7 दिन तक कृष्ण लीला के, कृष्ण चरित्र के, भगवान के आनंद लेत हो कथा के। कृष्ण लीला पुरुषोत्तम आय और भगवान राम मर्यादा पुरुषोत्तम आय। कृष्ण भी कंप्लीट मैन हे। दुनिया में बेटा हो तो कन्हैया बरोबर। दाई अपन लाडला ल एके बात कथे, ए कन्हैया। हर माँ अपन बेटा ला कन्हैया के रूप में देखथे। और दुनिया में युवा भी हो तो कन्हैया बरोबर, जेकर ऊपर पूरा गोप ग्वालिन मरे, दुनिया में अइसन और कोन। और राजनीति के दृष्टि से भी देखा जाए तो पांच झन पांडव ला कइयो अक्षौणी सेना के बीच में जिता लेने वाला एक कन्हैया। कन्हैया के जीवन हा कंप्लीट मैन हे, पर राम जी हे तेन मर्यादा पुरुषोत्तम हे। आवव, मैं आप सबके बीच राम ला लेके आहों कि राम के स्वभाव कइसना हे और प्रभाव कइसना हे। काबर जानन, संसार में संसारी प्रेम तीन कारण से होथे भैया। एक स्वभाव के कारण, दूसरा प्रभाव के कारण और कभू-कभू प्रेम अभाव के कारण होथे। बस भगवान राम के स्वभाव और प्रभाव ला जान के ओकर चरण में प्रेम हो जाए, ई भाव के साथ बाबा तुलसी अरण्य कांड में एक बहुत सुंदर कथा के शुरुआत करिस, मैं उहिचे शुरू करूं। एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। एक बार, मानस के विद्वान मन के कहना हे, पूरा रामचरित मानस में 21 बार ले एक बार अइसे कहि बाबा तुलसी कथा मन ला शुरू करे हे। एक बार कहना ही विशेष बात हे। तीजा कई बार जाए रथे बहिनी मन, लेकिन एक घांव गे रहेन बहिनी, फटफटी खसल दिस या, अइसे कुछ चीज रथे जे यादगार रथे। तो बाबा तुलसी कुछ नया चीज कहना चाहत रथे, तब एक बार कहिके शुरू करिस। अब ये एक बार वाला गोठ ह बड़े-बड़े वेद के गोठ बिल्कुल नोहे बहिनी हो। ये एक बार वाला गोठ हा हमर घर के गोठ हे, तुंहर घर के गोठ हे। कइसे? पहिली जमाना में लइका मन दादी दादा संग सुते, त का कहे, लेन दाई कहानी का, लेन बबा कथा सुना। तब सियान मन शुरू करे। अब के लइका मन नींद के परत ले घरो घर के बात हे भैया, मोबाइल ला अइसे घसरत रथे। मैं कई घांव देखथों त मोला डर लागथे, का जन हीरो हीरोइन फेंका जही का रे कहिके। पहिली के लइका मन कहाय, लेन दाई कहानी सुना, लेन बबा कथा का। तब सियान मन शुरू करे एक शहर में एक बार कहिके। ठीक इसने बाबा तुलसी एक ठन कथा शुरू करिस, एक बार। एक बार भगवान राम और माता जानकी और लक्ष्मण जी 14 साल बर अयोध्या ले बनवास निकले हे। बनवास काबर गे हे एकर कई कथा हे, बस मैं अतकी कह दों, मात पिता की आज्ञा का तो केवल एक बहाना था, मात पिता की आज्ञा का तो केवल एक बहाना था, मातृभूमि की रक्षा करने प्रभु को वन में जाना था। और 14 साल बर बनवास निकलिस, 12 साल भगवान चित्रकूट में बिता हे। चार जगह विशेष लीला करिस, अयोध्या में संस्कार लीला, मिथिला में श्रृंगार लीला, चित्रकूट में विहार लीला और लंका में संहार लीला। आप सब ला मैं भगवान के विहार लीला की ओर ले चलों। जगाद समाधि के भूमि चित्रकूट के पवित्र धरती में लक्ष्मण जी कंदमूल फल लाए बर गे हे और भगवान राम एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। सीतहि पहिराए प्रभु सादर, बैठे फटिक शिला पर मादर। एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। एक बार भगवान राम सुंदर फूल मन के चयन करिस अउ चुन चुन के अपन हाथ से माता सीता बर गहना बनात गिस। हाथ बर कंगन, बहा बर बाजूबंद, गला बर हार, बाल बर गजरा, कमर बर करधनिया, पांव बर पैजनिया, फूले फूल के बना बना के मैया जानकी ल पहिनावत हे। अतका कन हा कथा हे। कोनो बाबा तुलसी ल पूछिस, कस महाराज, एकर पीछे संदेश का हे? बाबा तुलसी किस, एकर दू कारण हे। एक, सीता के सिंगार मने का? सीता कोन ए? आदि शक्ति जेहि जग उपजाया। नवरात्र के पावन बेला हे, भगवान राम के द्वारा ये शक्ति आराधना के पर्व हे। काबर, जब जब ये धरती में पापाचार बाढ़े हे, अत्याचार बाढ़े हे, तब तक शक्ति आराधना के जरूरत पड़े हे, चाहे महिषासुर ला मारना हो, रक्तबीज ला मारना हो। तो भगवान राम घलो विश्व शांति के योजना बर निकले हे। तो ये राम जी के द्वारा सीता के सिंगार मने आदि शक्ति के सिंगार हे। एकर दूसरा व्यवहारिक शिक्षा ये हे बहिनी हो, हमर तुहर बर। भगवान राम सीता ल किहिस, सीता, यदि राजभवन में रतेंव देवी, त तोर सोना चांदी के हार ले सजातेंव, तो सुंदर सुंदर गहना उपहार देतेंव, लेकिन मैं तोला सोना चांदी के हार, बड़े बड़े तोहफा नहीं दे सकों, बल्कि अपन सच्चा प्यार देवत हों। अउ एकर से हमर तुहर जीवन बर एक सीख मिलथे कि एक पत्नी अपन जीवन में पति से का चाहथे। का बड़े बड़े सोना चांदी के हार, का बंगला मोटर कार? नहीं। एक पत्नी अपन जीवन में पति के सच्चा प्यार चाहथे। अउ याद रखन, एकर नाम दुनिया हे, वो सुख हे, दुख हे, आवत रथे, जावत रथे। संकट के समय में, विपत्ति के समय में अपन परिवार ला कइसे सकेल के रखन, संजो के रखन, गृहस्थ जीवन ला कइसे सुख में रखन, भगवान राम बतइस कि दुनिया में सज्जनों, संकट के समय में एक सच्चा प्यार ही परिवार के सहारा हे। हर पति अपन पत्नी सच्चा प्यार दे। प्रश्न उठथे, तब पति भी कुछ चाहत होही। हव जी, नारी मन हृदय प्रधान होथे अउ पुरुष मन दिमाग प्रधान होथे। हर नारी अपन पति से सच्चा प्यार चाहथे अउ हर पति अपन पत्नी से सच्चा सम्मान चाहथे। पर विडंबना ये हे कलिकाल के, अदालत में देखना बहिनी, 45% झगरा पति अउ पत्नी तलाक होय बर चलत हे। काबर? पति पइसा कमा के देथे, पर प्यार नइ दे पात हे। एला अइसे समझो, एक झन व्यापारी रहय, सोना चांदी के व्यापारी हे, दूर दूर तक जाय, रेलगाड़ी में 15 दिन, महीना दिन ले पइसा कमा के लाय अउ घर में दे। 2 दिन होगे, पति पत्नी नइ गोठियात रहय। व्यापारी कहय कि सब पइसा कमा के मैं लात हों, त ये मोर सन आघू ल बोले। ओकर श्रीमती सोचे, अरे घर दुवार ल त मैं संभाले हों, त ये मोर सन बोले। ओ एला गोठियाही आघू ल कहय, एला गोठियाही आघू ल कहय, अउ 2 दिन होगे नइ गोठियाइस। बड़े बिहनिया उही व्यापारी 4 बजे उठना रहय, अउ गोठियात नइ रहय गा। त कइसे कहय, कागज में लिखिस, मुझे 4 बजे उठा देना, अउ तकिया कर कागज ल रख के सूत गे। बपरी बर्तन भाड़ा सकेल के ही सुते के बेर देखिस, कागज माढ़े रहय। पढ़िस, 4 बजे उठाय ल केहे दई। अपनो सूत गे अउ 4 बजे के पहिली उठ के काम बुता म लगे रहय। व्यापारी उठिस ततका बेर 8 बज गे रहय वो। घड़ी कांटा ल देखिस तेकर दिमाग गोल। तन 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 अपन पत्नी कर गिस, कइसे? तोला 4 बजे उठाय ल केहे रेहेंव, समझ में नइ आय? ओ किस, हमला कहाँ केहे रेहे? अरे ओ कागज ला नइ देखते? ओ किस, मैं तोला 4 बजे उठाय हों का? कदे कर उठाय? त 4 बजे तहन उही कागज के ओ पार वहू लिख दे रहय, 4 बज गया, उठ जाओ कहिके। कागज ला ते नइ देखे रहते किस, आखिर काकर बिगड़िस? बात ह जादा बन नइ रिहिस बहिनी हो। बस मैं अतकी बिनती करना चाहत हों, हर पति अपन पत्नी सच्चा प्यार दे अउ हर पत्नी अपन पति सच्चा सम्मान दे। अब नारी मन के घलो स्थिति ये हे, एक झन टीकाकार मंच में कहत रहय वो, अब तो टीबी काय डोकरी मन बिगड़ गे कहिके। उतरी त मैं पूछेच लगे रहूं, कइसे कहे, तब बतइस ओ हा, सियनहिन हा बइठे हे, सियनहा बगल में खाए बर बइठे हे, टीवी चलत हे। ले न पोरसना दे न वो, रुक न विज्ञापन आन दे। ले न पोरसना लान वो, रुक न विज्ञापन आन दे। त का के विज्ञापन आन दे कहाय? साथ निभाना साथिया, साथ निभाना साथिया। त वो टीवी के साथिया साथ निभाही, दोनों बइठे हे खाय ते साथिया साथ निभाही। त भई, हर नारी अपन पति सम्मान दे, हर पत्नी अपन पति सच्चा सम्मान दे और हर पति अपन पत्नी सच्चा प्यार दे, तो तलाक जैसे शब्द भारत से बहुत दूर चले जाही। ये सीख भगवान राम प्रस्तुत श्रृंगार में देवत हे। ओतकी बेर एक ठन घटना होइस, जेकर चर्चा करबो। चलो एक ठन गीत गावन। एक बहुत पुराना कहावत हे बहिनी हो, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। अउ हमन अउ जोड़ दे हन, काबर जोड़े हन? पहिली हमर देश ऋषि प्रधान रहय, ये देश ला ऋषि मन चलाय। भारत बीच में विकास करिस, अगल बगल के देश मन ला चावल दिस, तो दुनिया किहिस कि अब भारत कृषि प्रधान होगे। पहिली ऋषि प्रधान रहिसे, ओकर बाद कृषि प्रधान होगे। मैं कई ठा गांव छट्ठी में जाथों, मोला अइसे लागथे कि अब सीसी प्रधान होगे के। हव, तब कहना पड़थे गा, पहिली के मन कहय, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, अउ हमन जोड़ दे हन डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है। इहां के मन नी पिये, मैं जानत हों। पीथे? ये दादा, हमन नान नान रहेन तब के बात हे बहिनी हो, जे दाई मन सियान रहय, कनिहा नाव जाय रहय, चुंदी पाक जाय रहय, गली में निकलना रहय तो सियनहिन मन लउठी धर के निकले। कोनो कोनो बहिनी मन के तबीयत खराब रहय, बीमारी रहय, गली म आना रहय त लउठी धर के निकले। मैं 7-8 साल पहिली देखे हूं गांव गांव में, हमरे जवान जवान बहिनी मन गली गली लउठी धर धर के रेंगे। मोर समझ में नी आय, मन ला का बीमारी होगे भगवान। तब बतइस, एमन बीमारी वाली नोहे, एमन महिला कमांडो ए कहाय वो। त एमन कइसे करथे, लउठी ल धर के वा पियइया मन ला देखथे तहां सिसरी मारथे, समझाथे तेहा। त एमन जतका सिसरी मारे त ओमन शायरी मारे, जिंदगी दी उसने मुझको जीने को, तो जी मैंने, किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने, मैं ना पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता, अब तू ही बता क्या गलती की मैंने, कथे। ओकर पियई ला वह ब्रह्मा लिख के भेजे हे कथे वो। समझा समझाते दंदर जबे, पर एक चीज याद रखबे मोर भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओमे पेट्रोल डार के चलाथे, माटी तेल ला कोनो नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारे जाथे, पानी ल कोनो नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही पगला। ये तन रूपी गाड़ी ल ओ मालिक अतका सुंदर सजा के भेजे हे, एमे का डारत हस, इहां के इंजन नी बइठी। अउ याद रखबे, जे गाड़ी के इंजन बइठ गे, ओ कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। अउ तुमन गांव जाथो त कदे में बइठथो? बिगड़हा में। आदमी ओमे बइठथे जे गांव तक लेगे, मंजिल तक लेगे। ये तन रूपी गाड़ी के मंजिल का साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। आवव, ये जिनगी गाड़ी ल मोक्ष धाम तक कइसे लेगन? रोड में चलइया गाड़ी बर जगह जगह बोर्ड टंगा हे, कार्य प्रगति पर है, सावधान, नजरें हटी दुर्घटना घटी। एक जगह लिखाय रहय वो अंधा मोड़ है कहिके। हमन गाड़ी वाला ल हुदरेन, बाबू रे धीरे धीरे, 10-20 में चलाओगे तो बार बार मिलेंगे, 90-100 में चलाया तो सीधे हरिद्वार में मिलेंगे कहिके। अब कई जगह लिखाय रथे धीरे चलें, सामने स्कूल है। एक झन लइका 3 दिन हो गे रहय, प्रार्थना होय तहन स्कूल में जाय। गुरुजी खड़े कराइस, कस रे, के बजे निकलथस घर ले? हम तो 9 बजे के निकल जथन गुरुजी। लबरा, 9 बजे के निकले रबे, 11 बजे स्कूल आबे, का करथस? तब बतइस, वाह, हम ओकर आथन त लिखा हे ना, धीरे चलें, सामने स्कूल है कहा ले। त सड़क में चलइया गाड़ी बर जब अतका सावधानी हे, त जीवन के गाड़ी ल कइसे चलावन, कहाँ चलावन, ये गीत के संग जानन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। धर्मराजी के धर्म सभा मा, धर्मराजी के धर्म सभा मा जाके येला देखाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। संयम के तैं ब्रेक लगा के ज्ञानी अंजोरी जला ले। रद्दा म मिले दीन दुखी ला प्रेम से गला लगा ले। हाँ। संयम के तैं ब्रेक लगा के ज्ञानी अंजोरी जला ले। रद्दा म मिले दीन दुखी ला प्रेम से गला लगा ले। जनम सुफल बना ले मयारू, जनम सुफल बना ले मयारू, राम नाम हारन बजाना हे। जय जय श्री राम। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। बोलो सीताराम भगवान की जय। सुरपति सुत धरि बायस बेसा, 60 चाहत रघुपति बल दे।